दर्दन जो दरिया इहो चाचो भी ना मरण ते अची पहुतो आहे पर फडन वारा कम असुल नथो छॾे। जी चाची पाण सां गॾु असांखे बि आज़ार में विझी छॾियो आहे। अदा मुंहिंजी ॻाल्हि मन, चाचा खे अॼो के ॾींहं में हितां रवानो कर। ॾाढो चाचे खे चयो आहे, मुंहिंजी मञे ई कोन थो। मां छा कयां? जेकॾहिं केॾी महिल बि पुलिस अची वई त पोइ? जेकॾहिं पुलिस आई त चाचो पाण ई मुंहुं ॾींदो। मां पाण इहो ई थो चाहियां त हिनखे गिरफ़्तार कनि त असांजी जान छुटे, असां सां वेल करे थो। तो मताब त केस थियल आहे न, पोइ पुलिस तोखे वरी किथां छॾींदी? मां त चवां थी वञी अकबर खान सां मिली हुनखे चओ त बाबा असांजो हिन कम में हथ न आहे। सुभाणे रेस अकबर खान सां मिलां ऐं साख पत ॾेई करे पंहिंजी जान छॾायां त असां वटि छोकिरो कोन्हे को। चवांसि त मुंहिंजे हिन अगवा में को बि हथ न आहे, इन मूंखे का ख़बर आहे। बाबा के हींअर फोन करे ॿुधायां थी। बाबा जो ये नंबर भी बंद है। अम्मा हाणे मूंखे इजाज़त ॾे त मां घर वञा। कुछ ॾींहं रहे अम्मा। अञा जेकॾहिं कुछ ॾींहं रहियसि न त गौराम नाराज़ थी पवंदो। जेका तुझी मर्ज़ी अम्मा, जीअं तोखे मुनासिब लगे। भाॼई खिलियो ॻाल्हायो माफ़ करे छॾिजांइ। छा तूं उम्र भर लाइ था वञे पई छा? भाॼई ज़िंदगीअ ते कहिड़ो भरोसो आहे? हिक विख ते ज़िंदगी आहे ऐं ॿी विख ते मौत। अल्लाह साईं तोखे वॾी हयाती ॾींदो, अवेल सवेल ईंदी रहजां। मां अचां या न अचां पर अम्मा जी तोखे पारत आ। हिन जी पारत मूंखे न कर, पर चाची के मुंहिंजी पारत करे वञ। चवेस त मूंसां कुर्ब सां पेश अचे। कुर्ब सां पेश ईंदी न त मां बि लख इज़तूं ॾींदीमांसि, न त पोइ उहा इज़त वठंदी जहिड़ी कंदी। पर भाॼई सदोरी तूं हिनखे छॾ, असां पाण में विढ़ंदियूंसीं बि ठहंदियूंसीं बि। अम्मा जहिड़ो न थिए त बहितर आहे। हर घर में ॿ ठिकर ठहकंदा रहंदा आहिनि। चाची जी नियत में ई जहिड़ो आहे त पोइ मां छा कयां? अम्मा अहिड़ी न आहे जहिड़ो तूं हिनखे सम्झे पई। तूं हिनखे छॾ, पंहिंजे वञण जी तयारी कर। जेके 2-3 वॻा उतां खणी आई आहियां उहे ठाहे वठ त तोखे मां छॾे अचां। अम्मा पंध कहिड़ो परे आहे, मां पाण हली वेंदसि। हा बाक़ी जेके 2-3 जोड़ा खणी आई आहियां उहे मां ठाहे थी रखां, सुभाणे तूं अची मूंखे ॾेई वञजांइ। ठीकु आहे अम्मा, तूं कपिड़ा ठाहे रख, मां पहुचाए वेंदसि। ए मुझा मौला, तू पंहिंजे हिन प्यारे जे सदके मुंहिंजी दिल जी सदा ॿुध। मां तोखां कुछ भी कोन थो घुरां, बस मूंखे हाणे मुंहिंजी मस्तानी मिलाए। हाणे उन खां सवाइ मुंहिंजो जीअण महाल थी पियो आहे। ऐ मुंहिंजा मौला, तोखे वास्तो आहे पंहिंजे प्यारनि जो। हिननि जे सदके मुंहिंजे मथां रहम फरमा। हाणे ये जुदाईअ जूं घड़ियूं ॼण अज़ाब बणिजी चुकियूं आहिनि, जेकी गुज़ारण मुंहिंजे वस में न आहिनि रहियूं। भलाई कर मुंहिंजा मौला, भलाई कर मुंहिंजे मथां रहम फरमा, रहम फरमा। तू वॾो रहमान रहीम ऐं बाजारो आहीं। वानन अकरब वेझड़ो आहीं मुंहिंजा मौला। हिन गंदे गुनाहगार जी दुआ ॿुध, सदा ॿुध मुंहिंजा मौला, सदा ॿुध। वरियम तूं जिद कयो मां हली आयसि, पर यकीन करी त तोॾां अचण
टांडन जे मथां गुज़रण बराबर हो। संदूरी हाणे त मां अंजाम जी परवाह करण छॾे ॾिनी आहे। जेकॾहिं हेॾा अची मूंखे कोई ॾिसी वठे आ न, या हितां वापसि वयसि अदा वारनि मां कंहिं मूंखे ॾिसी वरितो त तोखे ख़बर आ त उनजो अंजाम छा थींदो? मूंखे ख़बर आहे संदूरी, मूंखे ख़बर आहे जेकॾहिं तोखे मूंखे गॾु ॾिसी वरितऊं न त उनजी सज़ा मौत आहे, सिर्फ़ मौत। पर संदूरी मां त मौत खे बि गले लॻाए चुको आहियां। ऐं संदूरी हाणे हिन वजूद मां मौत जो ख़ौफ़ मोकिलाए चुको आहे। पोइ चरी हाणे हर वक़्तु हिन दिलि में सिर्फ़ तुंहिंजी तांग आहे। हीअ जेका मुंहिंजी चरी दिलि आहे न, इहा त जॾहिं सॼी ज़िंदगी मां तोखे पंहिंजे साम्हूं विहारे ॾिसंदो रहां। पर इहो असांजे नसीब में नाहे। थी सघे थो संदूरी, थी सघे थो असांजो नसीब ठही वञे। न वरियाम, इहो ख़्यालु पंहिंजे दिलि मां कढी छॾ त को असां कॾहिं हिकु बि थींदासीं। एतिरो जल्दी नाउमीद न थी संदूरी। मूं हर मोड़ ते पंहिंजी क़िस्मत खे आज़माए ॾिठो आहे। पर मां त अञा नाउमीद न आहियां थियो। को माण्हू पंहिंजे पहिरीं प्यारे खे घर घुराईंदो आहे त उनखे को तोहफ़ो ॾींदो आहे। छा तूं मूंखे कोई तोहफ़ो न ॾींदे? हिन दुनिया में सभ खां क़ीमती तोहफ़ो हूंदो आहे उनजी ज़िंदगी। हे मुंहिंजी ज़िंदगी तुंहिंजी आहे, इन खां वधीक मां ॿियो तोखे कहिड़ो तोहफ़ो ॾियां? जेकॾहिं तूं ज़िंदगी मूंखे ॾिनी आहे त मां चाहियां थी त तूं पंहिंजी ज़िंदगीअ खे तकलीफ़ में न विझ ऐं तूं मुंहिंजे लाइ हिकिड़ो कमु कर। हुकुम कर संदूरी। तूं हाणे मुंहिंजो इंतज़ारु करणु छॾे ॾे। मां चाहियां थी त तूं शादी कर, पर इन जो मक़सदु इहो नाहे त मां तोसां प्यार नथी कयां। यकीन कर, मां पंहिंजी जान खां वधीक तोखे चाहियो आहे, पर असांजे मुक़दर में हिकु थियणु लिखियो ई नाहे। ऐं जेकॾहिं तूं शादी कई न त मां इहो सम्झंदसि त तो मूंसां वफ़ा कई। मूंखे सिर्फ़ इहो ॿुधाए सूबेदार, तूं नवाब खे गिरफ़्तार कंदे या मां पंहिंजा हमरा लॻाया उन्हनि जे पोयां? अरे सर, असांखे सिर्फ़ 2 ॾींहंनि जी मोहलत घुर्जे। मुंहिंजे जिगर जो टुकड़ो मूंखां जुदा थी वियो आहे, हुनखे सवा मां हिकिड़ो पल बि नथो रही सघां। ऐं तव्हां मूंखे डटा ॾींदा था रहो। मां पंहिंजी तरफ़ खां पूरी कोशिशि थो कयां, तव्हां बि थोरो सब्र कयो। कहिड़ी तव्हां कोशिशि कई आहे? हिकु मामूली माण्हूअ खे गिरफ़्तार नथा करे सघो? 4-5 ॾींहं गुज़री विया आहिनि। वैसे जिथे जिथे बि असांखे ॾसु पियो आहे न, उते असां छापा हया आहिनि। मूंखे इहो ॿुधाए, जंहिं हमरा खे लाकअप कयो अथव उहो छा थो चए? वैसे जेको मुंहिंजो अंदाज़ो आहे न त तव्हांजे नंढड़े जे अॻुवा में हुनजा हथ न आहिनि। बाक़ी हुन हमरा जो चवणु आहे त तव्हांजे पुट जे अॻुवा जे बारे में नवाब हुन सां सलाह कई ऐं हुननि नवाब खे बि जवाबु ॾेई छॾियो हिन में गोराम जो बि हथ न आहे ऐं न वरी हुन हमरा जो हथ आहे। रेस सख़्ती वधायो उनजे मथां, पाणे क़बूल कंदो। मूंखे ख़बर आहे त नवाब ऐं गोरामनि सां सलाह में आहिनि। ऐं जंहिंखे न तव्हां गिरफ़्तार कयो आहे, इहो गोराम जो ख़ासि माण्हू आहे। ठीकु आहे रेस, जेकॾहिं तव्हां चओ था न त असां हुननि जे मथां सख़्ती वधायूं था। 2 ॾींहंनि जी मोहलत अथई सूबेदार। जेकॾहिं न मुंहिंजो पुटु न मोटियो, हुनजे खां बाहि भरंदी, हुनजा ज़िम्मेवार अवी उठो। अवी गोराम, पाण खे रोक। जेकॾहिं अदी खे हिकिड़ी बि रहंदाई, तुंहिंजी हिम्मत कीअं थी असांजी भेण मथां हथु खणण थी? पुष्पा जी भेण खां त हिन कहिड़ा गुल खिलाया आहिनि? जेकॾहिं असांजी भेण एतिरी गंदी हुई त तो हिन सां निकाह कयो छो? वॾी ग़लती के मूंखे कहिड़ी ख़बर त तुम्हारी भेण अञा न सुधरंदी। तुम्हारी भेण सदोरी खे तलाक थो ॾियां। तलाक रे भीतर हणी छॾियामांसि। बसि पंहिंजी भेण खे मां हिन जी शिकिल नथो ॾिसणु चाहियां। बस
वधिक एक लफ्ज भी न ॻाल्हाइजांइ क़ुरान। तुंहिंजो रिश्तो अॼु सां ख़तम थी वियो। हाणे जेकर हिकु लफ्ज भी कढी त इहा ज़बान काकड़े मां छिके कढंदुसांइ। अच्छा दी घट में पई घोड़ा गाड़ बाहर बियो देखा, बाहर बियो देखा। ये दुनिया दर्दन जो दरिया। मानो तो चवा तो मूंखे धोखो ॾिनो, तूं बर्बाद थी थी। न मां तो चाहूं तो तू सदाई आबाद होती, जैसा भी आई जिथे भी आई सदा खुश होती। छो तो माण्हू न जैसा मोहब्बत कंदो आहे तो उनखे दुआऊं न आहिनि। तो मां तो लाइ सदाई दुआऊं करंदो रहंदो आहियां, पर कोई भी तुझो घर कदें भी आबाद कोन थींदो, छो जो तुझे दिल में फतूर आहे ऐं दिल में भी ऐं तुझे दिल में कंहिं लाइ मोहब्बत न आहे। ऐं तुझी बर्बादीअ जो कारण तुझी दिल बणजंदी। ऐं जॾहिं तूं ठोकर खाईंदी न तो पोइ तुझी इहा दिल मूं लाइ तड़पंदी। पर उन वक्त ताईं असां ॿिन्ही जे विच में एतिरा त वेछा थी वेंदा जो असां कॾहिं बि हिकु थी कोन सघंदासीं। मुंहिंजा भाउ कहिड़ी सोचनि में गुम थी विया आहिनि। यार उन ज़ालिम जी यादूं पीछो ई नथी छॾनि। अदा जेकर तूं चाहीं थो न त ज़िंदगीअ मां ॾुख दूर थी वञनि त मुंहिंजा भाउ शादी कर। अहिड़ो धोखो मिलियो आहे त शादी खां त दिल्ली खरी वई आहे। मुंहिंजा भाउ सभु धोखेबाज़ न आहिनि। अलाह कंदो तोखे अहिड़ी त कुंवार मिली वेंदी जेकी सॼी ज़िंदगी तोसां प्यार कंदी रहंदी, तोसां वफ़ा कंदी। ऐं इहा दादली इहा तोखां हमेशा जे लाइ विसरी वेंदी। जेके तूं रास पो ॾेखारी त तुंहिंजे रिश्ते जी ॻोल्हा कयूं। जॾहिं दिल्ली नथी मञे दादा न त पोइ मां छा कयां मुंहिंजा भाउ? हाणे तोखे पंहिंजी दिलि खे मञाइणो ई पवंदो। तुंहिंजे लाइ हाणे रिश्तो था ॻोल्हियूं। कुझु वक़्तु सब्र कर दादा। ओ मुंहिंजा भाउ घटि में घटि मुंहिंजो त सोच न। तूं शादी कंदे त मुंहिंजी शादी थींदी न। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ तोखे कंहिं रोकियो? तूं शादी कर। हाणे एॾो नाफरमान बि न आहियां। वॾो भाउ वेठो हुजे मां शादी कयां। मुंहिंजा भाउ में तुंहिंजी शादी थींदी। तूं शादी कर। इंशाअल्लाह मां बि शादी कंदुसि। Yes.
खे भी पंहिंजे रिश्तनि जी सनास हूंदी आहे। असां त उन्हनि जानवरनि खां बि वधीक बदतर आहियूं जो पंहिंजी मासूम भेण जो गलो कटींदा रहियासीं। कॾहिं बि असां इन खां न पुछो त तुंहिंजी दिलि में छा आहे ऐं तूं कंहिंखे पसंदि करे थी। असां पंहिंजे अना ऐं क्रोध में एतिरो ताक़त वधी वियासीं जो कॾहिं लोण वणी इहो बि न ॾिठोसीं। ऐं असां हर वक़्तु पंहिंजा ग़लति फ़ैसिला हिन मासूम अबू जे मथां मरींदा रहियासीं। ऐं ही असांजे फ़ैसिलनि खे लबेक चवंदी रही मुंहिंजी भेण तुंहिंजी ख़ुशियुनि जा कातिल असां आहियूं। असां तुंहिंजी ख़ुशियुनि जा कातिल आहियूं। असां लाइक़ त माफ़ी जे लाइ आहियूं पर कोई भी तुका हथ बधी माफ़ी तो उठा प्यार पूछे थो ज़ात न काई। भली तव्हां कुछ भी समझो ना पर मूं हमेशा तव्हांखे पंहिंजो पीउ समझो ऐं पीअर कॾहिं बि धीरनि खां माफ़ी न आहिनि घुरंदा। ज्यादा वधी खणी छा बि समझे बहरहाल मां धीअ जो दुश्मन कोन आहियां। हाणे मुका वधीक सजणो केरु हूंदुसि। जेकॾहिं तोखे पंहिंजो सजण सम्झे हा त ज़ारा तुंहिंजी सलाह ते न हले हा। हाणे धीअ जी सोच बि त हर माण्हू वांगुरु कान्हे न, रुगो पंहिंजे सोच ते थी हले। चवंदा आहिनि त सलाह बूढ़े खां बि वठिजे। जेको माण्हू कंहिंखां सलाह वठंदो न उहो माण्हू कॾहिं बि नाकाम न थींदो। जेकॾहिं असीं बानवे का सलाह ॾियूं बि था त असीं त हुनजा सॼण आहियूं पर हू बि असांखे पंहिंजो सॼण सम्झे न। पर बानो जी हिकु ई रड़ लॻी पई अथसि। अकबर खां कुझु बि न वठंदुसि अजायो मूं ते ज़ोर न भरियो। अधी भली खणी अकबर खान खां पंहिंजो हिसो न वठे पर भला जेको महीने में ख़र्च पाणी थिए थो उहो त वठेसि न। पर अधी आहे साॻिया लाटू साॻिया चुग मुंहिंजो गुज़र सफ़र थिए पियो जॾहिं हे सभु वाटूं बंदि थी थियूं पोइ छो घुरनि धीअ जा त विया सभु तरफ़ बंदि थी। हाणे किथां हिसो पती मिलंदुसि। इहो मां ई भाउ आयासि इहो हितऊं हुतऊं करे टुकड़ो थो पियो खारायासि। मां सम्झां थो त जेकॾहिं हे पेर अथसि इहा थी कंदी असांजो ई ढींगो ढेरी। झाड़ा कयूं त कयूं छा हाणे त घर जो विखर बि ख़तम थी वियो आहे। हलो वध में वध सम्झां थी गेले सेले सुभाणे ताईं हलंदो पोइ छा कंदासीं। बसि जॾहिं हाणे ॾिसूं था कुझु त करणो पवंदो न। पूरा हीअं थो कयां जो अधीअ खां 2-3 रुपया पटे सटे रहिड़े सड़े तोखे ॾियां थो त पंहिंजो वकर पूरो कराए। बानो वटि हींअर रुपयो बि कोन्हे तोखे वरी किथां ॾींदी। हा बाक़ी जेकॾहिं धी वटां घुराए पोइ मेड़े जुगाड़ थी वेंदो। अदा वरियम तुंहिंजे लाइ हिकिड़ी ख़ुशख़बरी आंदी अथमि। जेकॾहिं मिठाई खाराईंदी त ॿुधाईंदीसांइ। भाॼाई जेकॾहिं ख़ुशी जी ख़बर ॿुधाईंदी न पोइ मुंहिंजो बि तोसां वाइदो आहे पूरो थाल मिठाई जो घराए तुंहिंजे आॾो अची रखंदुसि। त पोइ ॿुध दा सदोरी ऐं गोराम जे विच में तलाक अची वई अथई। सच भाॼाई सच पई चवीं? हा हा दा इहो सच आहे ऐं इहा ॻाल्हि न सॼे ॻोठ में हले पई। पुट खणी जो इहो सच हूंदो
पर छा सुल्तान वारा तोखे संग ॾींदा? सभु छो न ॾींदसि? वराम सां गोराम घटा छा? गोराम खे संग ॾिनो, बाक़ी गोराम को वियल आहे। ॻाल्हि इहा न आहे ख़ुदो, पर सुल्तान वारा असां चप पिया वेहनि। इहे पंहिंजी भेण खे मारे छॾींदा, पर वरियाम खे संग कोन ॾींदा। बाबा हाणे सुल्तान वारनि खे सदोरी राज़ी कंदी ऐं मूंखे पूरी पक आहे त सुल्तान वारा सदोरी जो रिश्तो मूंखे ई ॾींदा। पुट असां बि इहो चाहियूं था त सदोरी जो संग तोखे मिले त असां सुकून निंड। इहा ॻाल्हि आहे, वराम त सभिनी सुकून बर्बाद करे छॾियो आहे। हाणे त कंहिंजो बि आराम बर्बाद कोन थींदो, जेकॾहिं मूं चाहियो उहो कमु थी वियो। बाक़ी रही रिश्ते जी ॻाल्हि, बाबा जीअं सदोरी पंहिंजनि भाइरनि खे राज़ी कंदी ते मां तोखे ॿुधाईंदुसि, पोइ वञी तूं मुंहिंजे रिश्ते जी घुर कजां। पुट मां हिकु दफ़ो न पर 10 भेरा वेंदुसि, रुॻो सुल्तान वारा राज़ी। सम्झ त बाबा हाणे सुल्तान वारा बि राज़ी आहिनि, घणी मिंट कोन कराईंदा। बसि हो कुझु ॾींहुं सब्र कयूं कि तलाक वारी ॻाल्हि वरी दरगुज़र थी।